स्वरूप सिंह जिया दी है। जिया दी? हाँ। ए म्हारो, हूँ थाने स्पष्ट कह रियो हूँ, बिल्कुल ऑन कैमरा। कैमरा। स्वरूप सिंह खारा जिहादी है। कैसे जिहादी बने वो? कैलाश चौधरी जिहादी है। और सा, काल एक बिसाला में एक और अप्रिय घटना घट गई, जिकी घटना री उम्मीद कोनी हती और अपने ये तो एड़े घटना नी घटना चाहिए। काले जको घटना घटी है, उरे बाद स्वरूप सिंह मौके पर गया है और वो अतिक्रमण गिरायो है। लड़को बहुत ज्यादा सीरियस है, कोई लोग तो कह रहे हैं कोमा में है। लड़की रे चक्कर में ये सब मामलो होयो है। पावर सेंटर काले प्रेस कॉन्फ्रेंस भी की थी, शाम रे घटना होणो पाछो वो आपरो दिखायो कि वाकई हूँ पावर सेंटर हाँ। तो ये सब चीजों ने लेके कर देखो, जाट मुस्लिम बॉन्ड एक सामने इलेक्शन या पॉलिटिकली स्ट्रांग बण्योड़ो तो काले ही टाइम उल्टो थोड़ो अपोजिट दिख्यो, जाट ही मुस्लिम और विरोध बन गया। हालांकि कोई भी हो तो विरोध ही करतो एड़ी घटना। ये पूरे मामले ने लेके कर देखो, थोड़ो शॉर्ट एंड स्वीट में दर्शकों ने। तो पहले तो उम्मेद सा, थाने जय माता जी री कि भाई, जय माता जी। थो मने सवाल पूछने लायक थोड़ा सा काबिल हमझ्या। जी। और हमें पहले तो हूँ आपने काले की घटना रे बारे में थोड़ी सी जानकारी दियो। और ये जको आप एक क्वेश्चन करियो ना, बहुत ही खतरनाक क्वेश्चन करियो। ए जो कयो क्वेश्चन थारो कि भाई ये घटना ना आप जको जाट और मुस्लिम बॉन्ड हतो, ई रे रूप में भी कीकर देखो, पहले जाट मुस्लिम बॉन्ड बड़ो स्ट्रांग हतो। और हाँ, ये मामले में जरूर तो, अपने। हाँ, तो ये में बिल्कुल आप पूरी मत बात कराला। तो पहले तो आप ना जो अपना भाई जैसे दर्शक भी है, तो उन्होंने थोड़ी सी घटना के बारे में जानकारी दियो। तो काले आप लोगों हेंगो ने ध्यान है कि भाई बिसाले रे माई एक महेश नाम रो लड़को हतो, जाटो रो लड़को हतो, भाई कटिंग वटिंग कराने जातो तो या कहीं भी जातो तो उवे ना कोई तीन एक मुसलमान छोरा पकड़ियो, पकड़ियो घर में ले गया, वो बड़ी मारपीट करी, कुआड़ी भाई काफी बहुत बुरी तरह जख्मी करियो। जी, जी। ए तो काले री घटना है। और पछे पुलिस भी आई री, पुलिस उन्होंने पकड़ भी लिया, हैंग चीज हो गई। और लेकिन ये घटना रे थोड़ो सो हूँ आपने इतिहास में ले जाऊं कि वास्तविकता केवल इतनी हती या वास्तविकता कुछ और भी हती। कारण कि ज्यां ये घटना हुई, घटना हुई पछे ओतरा लोग भी भेळा हो गया। बाड़मेर रा भी जको थोड़ी हिंदुत्ववादी छवि राखे या जको बीजेपी रा प्रमुख नेता है, वो नेता भी आया रा, भाषणबाजी हुई, पछे वो बिसाले भी गया, ये रूप में इन कह दियो कि भाई मुसलमान यहाँ कर रहा है वगैरह, पछे उमारो अतिक्रमण भी तोड़ियो गयो वो परिवार रो। तो हूँ आपने बताऊं, वास्तव में घटना जको हती, ये घटना रो मूल है कि वो लड़के रो के जको मुसलमान लड़की रा परिवार है, उवो रो उवे महेश नाम रे लड़के रो जको फादर है, उवो खेत गोडी गोडी है। गोडी गोडी है तो सीधी बात है, बरसाले रा आता ही वेला, खेती करता वेला, हैंग ढाणियों में रहता वेला, तो वो मुसलमानों री लड़की ने ये लड़के रे आपस में बन गया संबंध। हाँ, सर। संबंध बण्या, पछे कहे आज हूँ चार एक महीना पहले दोनों दौड़ी गया घरों। लड़को लड़की घरों दौड़े गया, पछे पुलिस में मुकदमा हुआ, उन्होंने पाछा ही लिया, पुलिस वाला दोनों ने अलग भी कर गया। जदे कहे कि भाई लड़के रा और घरवाला रे, जको मुसलमान लड़की थी और घरवाला रे आपस में थोड़ी बोक टोक चलती, आपस में थोड़ी सी कि भाई तू मत करण, वो कहता है, भाई ये नॉर्मली चलनी है। क्योंकि जब जब प्यार पे पहरा हुआ है, प्यार, हाँ, और भी गहरा और भी गहरा हुआ है। बहुत बढ़िया थोड़ी शायरी तो ठीक है, तो बिल्कुल, तो ये बाबत ही पछे वो आपस में खुन्नस तो हती। और लड़को मिलियो, वो लड़के बड़ी मारपीट कर ली, मारपीट ज्यादा करी। देखो, जी, बिल्कुल, जो गंभीर, गंभीर। मारपीट हुई है साहब, बहुत गलत हुई है। अति हुई, अति। हाँ, कारण कि वो भी तो कानून ने हाथ में लियो है, हाँ, तो ए चीज तो नहीं करनी थी। बिल्कुल। तो जिके मारपीट करी है, उन्होंने तो बिल्कुल सजा होनी चाहिए। होनी चाहिए। लेकिन पछे जको ये ना एक वो हिंदू मुस्लिम वाला रूप दियो है, ए गलत है। कारण कि अगर मुस्लिम परिवार नहीं होतो तो इतना बड़ा मामला होता ही नहीं। होता ही नहीं। ठीक है? बिल्कुल, हाँ, बिल्कुल। ए रूप देता ही कोनी। ए जको पछे के अतिक्रमण तोड़ियो है, अन उमारो जको अतिक्रमण करेड़ो तो पछे हाथों हाथ ही प्रशासन आयो रो अतिक्रमण। पहले तो हूँ आपने एक छोटी सी बात जानकारी दिया, 2000 यूपी में ए बुलडोजर वाला कांड ज्यादा हुआ था। हाँ, योगी राज। हाँ, योगी राज में जद ए मामलो गयो तो सुप्रीम कोर्ट में। बिल्कुल। ठीक है, सुप्रीम कोर्ट में मामलो गयो, ए सुप्रीम कोर्ट रा आदेश है कि आप कोई भी मकान केरो भी कोई अपराधी करे मकान तोड़ रहा हो, आप कीकर भी केरो मकान तोड़ रहा हो, ठीक है भाई, आप प्रशासन को न्यायालय बनने का हक नहीं है। बिल्कुल, बिल्कुल। भाई, प्रशासन का कार्य प्रशासन है, कानून व्यवस्था को लागू करवाना है। प्रशासन वहां पर न्यायालय नहीं बन सकता। वो तो है, पर ऊपर से पॉलिटिक्स के अकॉर्डिंग। नहीं, हूँ आपने बताऊं साहब, देखो, जी। तो एक तो आप कोई भी मकान वगैरह तोड़ रहे हैं तो 15 दिन की आपने सूचना देनी जरूरी है। बिल्कुल। ठीक है। दूजी चीज, हमें चलो मकान के, चलो रहवासी मकान नहीं तोड़े, लेकिन रहवासी मकान तोड़े तो भाई पूरे परिवार का दोष थोड़ी होता है। सजा, अपराध मैंने किया है तो अपराध मैं करियो तो सजा मन्ने मिलेला, म्हारे भाई ने थोड़ी मिलेला कोई, म्हारे बच्चे ने थोड़ी मिलेला कोई। तो ए जको पॉलिटिक्स हुई, ए पॉलिटिक्स गलत हती, लेकिन आप यां मानो के कहणा हारू की गई वेला, पछे कह दो भीड़ होगी भेळी, तो भीड़ ने थोड़ो सो भाई सांत्वना देणा हारू कि भाई प्रशासन कई कार्रवाई कर रही है। बिल्कुल। लेकिन हो सके काले कोई इयों रे खिलाफ, प्रशासन के खिलाफ उठे ने ए पूरे मामलो कोर्ट में ले जाए तो प्रशासन की हालत खराब हो जावेला। भाई आपने कैसे कर दिया? सही है, पर इसमें राजनीति आ जाती है। प्रशासन राजनीति का हवाला दे, बस, बस, बस। ऊपर से प्रेशर। भाई, मेन होता क्या है ना, कोई एड़े मामलों में पछे प्रशासन रे तो आवे री गळे, राजनीति वाला तो गप निकले रे जावे। कोर्ट तो प्रशासन वाला ने पूछेला कि भाई तहसीलदार ने कहेला, तू खड़ो, तुम ते कहणा पड़्यो, इतना पुलिस वाला खड़ा था, किस तरह से ये काम हो गया? पेशियों पे वो जाएंगे। हाँ, ठीक है। चलो, तो ए तो बेसाले री घटना जको हुई जो बिल्कुल गलत हुई है, दोनों तरफा गलत हुई है। पहले उआ जको अपराध करियो वो भी गलत है, अने माथे जको एक इने सांप्रदायिक रूप देने रो प्रयास करे, ए भी गलत है। नी देणो चाहिए, कारण अपने पश्चिमी राजस्थान री धरा है सा। ये तो अपना माइतर भेळा रह्या है, नो प्रेम में रह्या है, तो जो ये प्रेम बण्योड़ो रहे तो बढ़िया है। लेकिन यदि कोई, हूँ तो कहूँ के मुसलमानों रे मन में भी एड़ी प्रति आ रही है कि भाई मैं हिंदुओं रे थोड़ा सा खिलाफ चला, वो भी गलत है। बहुत गलत है। हिंदुओं रे मन में ये आवे कि ना, ए मुसलमान है, इयन कारण इयन टारगेट करो, तो वो भी गलत है। अपनो संविधान बिना ने बराबर हक दे सा। अपने ये तो ए मोटी चीज है कि मारी बाई ने ले गयो, मतलब मारी इज्जत माथे हाथ घाल्यो। पुलिस में ये में कार्यवाही, पुलिस उम्मीद की राखो, पुलिस तो कई कोनी करे। ये वजह में वो इलाज मैं ज कराला। और कहणो कि मारी इज्जत घर री मैं ज बचावाला। वो हवालो देन वो हमला कर रहे हैं, चाहे हिंदू हो चाहे मुस्लिम। नहीं, ये तो गलत ही है। देखो, ये तो पछे कानून हाथ में लेने कानून हाथ में ले लो कि भाई, एक वो गांधी जी रो एक कथन है कि प्रत्येक व्यक्ति अगर एक बीजे री आंख फोड़न ढूक जान, तो थो मारी आंख फोड़ी, हूँ थोरी आंख फोड़ो। ठीक है, मारी के बीजी आंख फोड़ी, हूँ ये आंख फोड़ो, तो गांधी जी कहे कि तो पूरो विश्व अंधो वेला। हाँ सर। ठीक है, तो कानून हाथ में अगर आपी लेवला, तो आपा पुलिस कहणा राखी है। ठीक है, आपा न्यायालय बनाया कहणा रो, खत्म कर दो ये व्यवस्था। जी, जी। तो हेंगो मोटी बात तो वो है। आप मने बीजो सवाल पूछ्यो भाई, स्वरूप सिंह खारा पछे वो थोड़ा सा एग्रेसिव भूमिका में था। Power centre. Power centre री बात करी भाई, स्वरूप सिंह खारा बाड़मेर रा पावर सेंटर है। तो स्वरूप सिंह खारा रे बारे में हूँ आपने पहले तो थोड़ो सो व्यक्तिगत बताऊं कि हूँ स्वरूप सिंह खारा ने व्यक्तिगत रूप में ओळखूं। आज नी ओळखूं, हूँ स्वरूप सिंह खारा ने ओळखूं लगभग 2012-13। स्वरूप सिंह खारा, हूँ भी संघ रो स्वयंसेवक रह्योड़ो हूँ, बाकायदा शाखा जातो, चलो ठीक है, व्यस्तता है, नी जाईजे, बीच में जयपुर गयो ना, हजार चीजों पे। बिल्कुल। ठीक है, बाकी स्वरूप सिंह खारा संघ रा स्वयंसेवक है, अनुशासित स्वयंसेवक है। बिल्कुल। बीजेपी में जो स्वरूप सिंह खारा जुड़िया है, तो बीजेपी में जुड़ने पहले स्वरूप सिंह खारा संघ जुड़िया। संघ रा। और देखो, रूप में थाने बताऊं न, उमेश, तो स्वरूप सिंह खारा को जिके सा हूँ व्यक्तिगत ओळखा, मैं इस आदमी की उस हिसाब से तो तारीफ कर रहा हूँ। हाँ। कारण कि म्हारा जिके टाइम स्वरूप सिंह खारा रे, स्वरूप सिंह खारा तो हणो चुनाव में खड़ा हुआ है 2023 में। हाँ। ठीक है, वो पहले तो स्वरूप सिंह खारा रे जिके टाइम हूँ ओळखतो वो टाइम राजनीति में तो लेणो देणो कोनी तो, हाँ। संघ रा सामान्य और स्वयंसेवक था, हूँ ही मिलतो आपस में, ठीक है। लेकिन स्वरूप सिंह खारा उए टोणे म्हारा तीन काम काढ़िया और एड़ा काम जिका काम में कोई म्हारी तरफ स्वरूप सिंह खारा ने पाछी कोई आशा नहीं है। ठीक है, म्हारे बच्चे रो केवी स्कूल में सिलेक्शन कराड़ायो। हाँ। ठीक है, जिको एमपी कोटे में होया करे, हूँ खप्यो, वो मैं टोपी पूरी पटकी। नी वो तो नी वो, स्वरूप सिंह खारा करायो, बकायदा कराए, पछे मैंने पाछो फोन करियो, बाजी थोरो काम हो गयो। जयपुर में म्हारे कोई किराए माथे मकान लेणो तो, मकान नी मिले तो मकान प्रियंका चौधरी जी को अपने बाड़मेर रा सांसद है, सॉरी, विधायक है वर्तमान। बिल्कुल। उंवारे मकान रे हामो हामो तो गंगाराम चौधरी साहब रे। तो उंवा जद कह्यो कि भाई बाड़मेर, थे बाड़मेर रहो तो इयो केड़ा हुआ, म्हारे तो सात पीढ़ी में सरपंच कोई रह्यो कोनी, तो हूँ केवड़ केड़ा हूँ। हाँ, हाँ। अपनी ओळखाण कोनी हुआ। जद मैं पाछो स्वरूप जी संपर्क करियो, स्वरूप जी बकायदा चलाए फोन करियो मैडम ने। मैडम ने। ठीक है, अन मनो मकान दिराड़ायो। बिल्कुल। तो भाई काम तो काढ़िया है, म्हारा काढ़िया है, तो मिनखां रे काढ़िया वेला। काम स्वरूप सिंह कढ़ावे, यो कोनी स्वरूप सिंह खारा काम को कढ़ावे। जी। लेकिन आप जिको कह रहे हो न कि भाई, कि स्वरूप सिंह खारा बाड़मेर रा पावर सेंटर कीकर बण्या। हाँ। अन वो भी हार रे पछे। है भाई, भाई, हार्या तो घणा ही भाजपा रा विधायक। भाई, हार्या तो भाजपा रा, कोई 84, हाँ, 84। 84, भाई, जो 85, स्वरूप जी ने बेड़ा करो तो 85 हार्या। हाँ, हाँ। है? तो लेकिन स्वरूप जी जितना पावरफुल कौन हुआ है? जी। हमें जो हूँ आपने बात बताई ला, ए बात लगभग कई लोगों ने की, ए मान लो 99.99 ने ध्यान नहीं है। ए बात मैंने बताई है, जयपुर रा बहुत मोटा संघ रा पदाधिकारी हुआ। वो बताइए। ठीक है, हूँ जयपुर में रहतो बीच में, जयपुर में पछे, अन वो भी सांगानेर में अपने सीएम साहब खड़ा हुआ। हाँ। सीएम साहब रो, भजनलाल जी रो जिको विधानसभा क्षेत्र सांगानेर है। बिल्कुल। ठीक है, सांगानेर में आले क्षेत्र में मानसरोवर, सांगानेर में तो हूँ ओत रहतो। हूँ वो शाखा जातो, संघ रा बढ़िया पदाधिकारी है। तो वो मारो अच्छो, बढ़िया मिलना तो जदे पछे एनो बीच में हूँ मिलियो, जदे हूँ मैंने पूरी बात बताई। हाँ। जदे मैं कह्यो, मैं साहब मोरे ત્યાં थोड़ो, जदे हूँ कह्यो कि दो बातां हूँ मैंने बताई ना, हूँ आपने वो दो बातां एग्जिट बताऊं, वास्तव में आप ये बात ना स्वीकार करो ना। जी। स्वरूप सिंह खारा बाड़मेर हूँ बिलोंग करे, नॉर्मली बाड़मेर जिले। खारा गांव रा। खारा गांव रा, रामसर गोडिया रो गांव है। शिव हूं आप चुनाव लड़िया, शिव हूं आप चुनाव हारिया। तो पावर सेंटर बणता तो शिव रा बणता, लेकिन शिव रे भेळा रे भेळा बाड़मेर रा भी पावर सेंटर है। बाड़मेर रा क्या थे कह रहे हो कि भाई, बाड़मेर जिले रा लगभग पावर सेंटर मान लो। आखी पाखले। सही कह रहे हो आप? सही बात है। स्वरूप सिंह खारा रा मेन जो पावर सेंटर बणना, हूं तो आपने दो कारण बताऊं। एक तो आपने ध्यान वे कि रविंद्र सिंह भाटी जदे विधायक वाला चुनाव निर्दलीय जीत गया। लोकसभा रे चुनाव पहल आप री, रविंद्र सिंह भाटी री, मुख्यमंत्री साहब री थोड़ी मुलाकात हुई वेला, आपने ठा हो तो कोई हेलीकॉप्टर में। दौरो होतो। ठीक है। बिल्कुल। हमें कोई के भले के वो मुलाकात में एड़ो कोई चर्चा रो विषय रह्यो नी, ए हो ही नी सके। भाई मुलाकात हुई है तो के राजनीति, हूं ए मारी बता रह्यो हूं। बिल्कुल। पछे हूं आपने जो मने संघ रे पदाधिकारी बताई, वो बताईला। तो रविंद्र सिंह भाटी उवे टोणे हो सके अगर कोई सीएम साहब री बात नहीं मानी है, तो ये कारण सीएम साहब शिव रो पूरो हैंड ऑफ they दियो कि भाई जो भी काम कराणो है, मैं थाने कराणो है भाई। कारण क्या है, वो वह है कि भाई ये मारी बात नहीं मानी है तो ये ना तो हूं चोखो उठण दिया। सीधी बात है, राजनीति में चलिया करे। खुन्नस। शिव रो तो कारण ये हो गयो भाई, सीएम री सीधी खुन्नस, सीएम आपने कह्यो, आप सीएम री बात ने हो सके ठुकरा दी। हाँ। ठीक है, हमें हूं बताऊं आपने बाड़मेर री बात, बहुत बड़ी गहरी बात है। ये बात है, मने उवां पदाधिकारी बताई जिको। बाड़मेर में साहब आपनो ध्यान है, प्रियंका जी निर्दलीय चुनाव लड़ियो। तो निर्दलीय चुनाव लड़नो पहल प्रियंका जी रे पूरो ए तो कि भाई टिकट मिलेला तो केना मिलेला? बीजेपी रो, प्रियंका चौधरी ना। बिल्कुल। ए फाइनल है तो? फाइनल है। ठीक है। पछे प्रियंका चौधरी रो टिकट कटियो, की कारण कटियो, वो अपने वो चर्चा को। चर्चा रो मुद्दो है कोनी। प्रियंका चौधरी रो टिकट कर दियो, टिकट करते प्रियंका चौधरी घोषणा कर दी कि हूं तो निर्दलीय खड़ी हुई ला। खड़ी हुई। ठीक है। मायरो भरो मारो। हाँ। देखो, जिके टोणे ए चुनाव आलो जो मामलो चल रह्यो तो कि अब चुनाव होणा है। हाँ। वो टोणे बीजेपी ने ठा कोनी हती कि बीजेपी ने इतने बढ़िया सीटां मिलेला। बिल्कुल। हेंगों रे दिमाग में हती कि लगभग टक्कर रहेला बराबर। कांग्रेस भाजपा री। ए चीज फाइनल हती। बिल्कुल। कि लगभग टक्कर रहेला। जदे बीजेपी आलों रे मन में भी हो तो हो सके कि भाई बराबरी रो मामलो हो जावे, तो बीजेपी वाला पहले प्रयास करियो कि जितना ही अपना निर्दलीय जो खड़ा हो रहा है, बीजेपी हूं समर्थित है, बीजेपी पुराना बीजेपी रा निर्दलीय खड़ा हो रहा है, उन्होंने मनाओ। हाँ। बाड़मेर रो मनाणे रो जिको दायित्व दियो तो वो दियो तो भजन लाल जी ने। भजन लाल जी, बिल्कुल। बहुत ये बात बता रहे हो, लोगों ने नहीं ध्यान है। जी, जी। बाड़मेर रो जिको मनाणे रो दायित्व दियो, वो दियो भजन लाल जी ने। भजन लाल जी एक प्रियंका जी ने मनाण हारू आया वेला, प्रियंका जी हूं संपर्क करने रो प्रयास करियो। जदी कहे है कि प्रियंका जी रे जिको आस पड़ोस वाला जिको खास उवारा कोई वेला, भाई बंधु जिको भी वेला, वो कहे, "मारे कोनी मानना।" हाँ, वो भजन लाल जी रे गले पड़्या। अच्छा। कारण है, उन्होंने ध्यान को, उन्होंने लागो भजन लाल जी सामान्य कोई बीजेपी रो कार्यकर्ता है, बीजेपी रो पदाधिकारी है, मनाण आया, मनो टिकट दियो कोनी, हमें थे इतकी मांगो, ठीक है, टिकट दियो कोनी, हमें कहणा रो आया हो। पहली बात तो है, हाँ। आदमी रे केड़ी मन में लागी वेला। बिल्कुल, बिल्कुल। ठीक है? चुभे, चुभे। हमें हुणो, हमें चुनाव हो गया, रिजल्ट नहीं आयो, चुनाव हो गए, लेकिन अभी तक रिजल्ट नहीं आया। अब बात वो कि वो मन में तो यही लागे कि हम केड़ी था कितने सीटां आवेला, कारण कि ये मामलो तो है, वो पेट बंद, वो ईवीएम है, हम वो खुले जदे ठा पड़े। जदे हमें पाछो बीजेपी वाला ए ट्राई करियो कि जिको निर्दलीय अपना लगभग जिको निर्दलीय चुनाव लड़ियो है, अन वो बीजेपी उन्होंने खरा करी राखो। बिल्कुल। भाई हो सके 99, 99 सीटां आवे रे, भाई 99 कांग्रेस आवेला, 99 बीजेपी आवेला, 98 कांग्रेस, 98 बीजेपी आवेला, एड़े में महत्वपूर्ण भूमिका कौन निभावेला? निर्दलीय। निर्दलीय। जदे बीजेपी वालों कह्यो निर्दलीय ने खरा कर राखो। प्रियंका जी ने खरे करण वास्ते जिको पाछा मेलिया सीएम भजनलाल शर्मा। अच्छा, ठीक है। ठीक है। और जिको भजनलाल शर्मा रे बेड़ो पेल यो प्रियंका जी रे खास लोगों जिको व्यवहार करे तो आगे आगे ओ इज व्यवहार करियो पाछो। सीएम साहब। सीएम साहब रो। उन्होंने ठा कोनी के सीएम बनेला। ठीक है, तवज्जो नहीं दी। और ऊपर उन्होंने बेइज्जती बड़े करी कि थे हमें मांगण की आया, थां तो टिकट ही माने दी कोनी, मारी टिकट काट दी, फलानी काट दी। हाँ, बिल्कुल। ठीक है? बिल्कुल। हाँ। वो व्यक्ति बण्यो सीएम। हाँ। हमें आप बताओ। बहुत इंटरेस्टिंग। ठीक है? हाँ। हमें वो आदमी क्लियर कह दियो, यहाँ नहीं चलेगी विधायक की, चाहे विधायक जीता हुआ है तो भले, ये वास्तविकता बता रहा हूं मैं आपको। बहुत बड़ी बात है ये, अंदर की सोर्स है। बिल्कुल, और अंदर के बड़े पदाधिकारियों की सोर्स है, ठीक है। अब हमें अब शिव खाली, ठीक है, भले विधायक कोई भी हो, हाँ। बाड़मेर खाली, एक व्यक्ति चाहिए इनको जिको इयों रो खास वे, विश्वास पात्र वे, जिके माथे पूरो बिलीव कर सके, वो व्यक्ति स्वरूप सिंह खारा। कारण कि स्वरूप सिंह खारा और सीएम भजनलाल, सीएम भजनलाल जी भी संघ ऊं जुड़ियोड़ा, स्वरूप सिंह खारा भी संघ ऊं जुड़ियोड़ा। इयां संघ रा कई वर्कशॉप होया करे। हाँ। ठीक है, प्रथम वर्ष है, द्वितीय वर्ष है वगैरह मीटिंग मीटिंग होता ही रहे। हाँ, ठीक है। बीजो नगरीय प्रचारक वे, एड़ा कई दायित्व है। उन दायित्व में स्वरूप सिंह खारा और सीएम भजनलाल भेळा रह्या है 2-2, 3-3 साल। बहुत क्लोज है। हाँ, हेंगो जदी तक क्लोज है कि भाई हमें एक लोग करता धरता स्वरूप सिंह खारा थे ही जो। हाँ, हाँ, हाँ। बाकी भले माथा पड़्या पटके। तो पहली बात तो स्वरूप सिंह खारा ये कारण आ गया पावर सेंटर। ये बात आपने, मैं कह्यो ना, मैं थोड़ी सी यूनिक बात। आप में से किसी को बात पता थी ये जो बोल रहे हैं? मुझे तो नहीं लग रहा था, पर ये बात सही हो सकती है, उसमें कोई डाउट नहीं है, क्योंकि ये बात बहुत ही ज्यादा रियलिस्टिक लग रही। उसके बाद में भाई, हाँ, वो पछे हमें, जैसे हमेरी बात करो। जी, जी। कि हमेरी के भाई, बीच में आपने ध्यान रहता हो, जो जैसे भाई आप ही बैठा ये ब्रॉडकास्ट पहले आपने एक सवाल पूछ्यो तो कि बीजेपी रो एक धड़ो है जिको, हाँ, भाई, बिल्कुल। आप बात करें थोड़ी कि भाई बीजेपी रो धड़ो बीच में आया चाहतो भाई एक आदमी बहुत ज्यादा पावरफुल हो जावे, हाँ। तो वे पार्टी रा बीजा नेता हमेशा चाह्या करे कि मतलब थोड़ो सो, ठीक है? हाँ। हाँ, जदे आप मने वो बात करी कि भाई बीजेपी रो एक धड़ो है जिको चावे कि भाई, हाँ, स्वरूप जी रो पावर सेंटर थोड़ो कम हुए। क्योंकि तो मोरी चले। हाँ, ठीक है, वो होया करे भाई, ये जाति में भी वे न हेंगो में वे। तो ये बाबत हूँ आपने एक बात बताऊं, ए हेणो री बात बताऊं। हेणो एक वास्तव में बीजेपी रा, बाड़मेर रा, जैसलमेर रा भी मान लो, बाड़मेर नहीं हो, जैसलमेर रा भी कहो, कई एटा मोटा नेता भी है, ठीक है, जिको वास्तव में मन ही मन ऐसा है कि भाई स्वरूप जी रो पावर थोड़ो सो कम है। थोड़ो पावर, अमरीश पुरी के जो पावर ढीले करे। पावर ढीलो करे, ठीक है भाई, कारण कि एक व्यक्ति रो सीधा व्यक्तिगत रूप में मुख्यमंत्री नेता संबंध है तो जरूर बीजोड़ा भाई खुद नो, अनकंफर्टेबल भाई। हाँ भाई, आज मन्नो ठा है कि उमेश जी रे खाटे आली ने खाटे आली हुआ है लगो। बस, बस, खाटे आली ने खाटे आली सुहावे कोनी, अन हे खाटे आली एड़ी एक जो उवे नो सीधो रो सीधो बरणी भरे दे, एक ने लोटियो भरे खाते। ठीक है, तो लोटी आली ने ठा है कि ये बरणी आली जावे न, तो जिनस बिल्कुल, बिल्कुल सही बात है। तो दिक्कत वो हो रही है। लोटे जग भरे तो मिले कम। हाँ, और बीजू पे हेंगो रे मन में एक मिनट स्वरूप जी रे मुख्यमंत्री इतना खास है, जाऊं स्वरूप जी को सीधा जावा ने। हाँ, ठीक है? सही बात है। तो वे मामले में हेणो बाड़मेर में ताजो मामलो, बिल्कुल मांयली बात बताऊं थाने कि भाई हेणो बाड़मेर रे संबंधित कोई बीजेपी रो एक परिवार, वो परिवार में कोई पहले कोई बीजेपी रो बढ़िया कार्यकर्ता कोई वेला जो काफी अच्छो काम करियो, पछे वो हमें कहे कि भाई ये दुनिया में है कोनी। उरे परिवार नो कोई काम पड़ गयो वेला, कलेक्टर हूँ काम पड़ गयो, केहूँ कोई काम पड़ गयो वेला। ए हेणो री न्यूज़ है ये, ये मैं हूँ थाने जो कोई बात बताऊं, ये बात है 15-20 दिनों री। महीने भर री। मतलब बाड़मेर री एक बीजेपी री फैमिली। हाँ, बाड़मेर ये अपने ये क्षेत्र री कोई बीजेपी री फैमिली। भाई, पहली बात तो है कि मैं कहूँ कि कई लोग थोड़ा सा पावर ना कम करनो भी मन ही मन होचे, ठीक है। पछे उन्होंने एक थोड़ो मुद्दो मिल गयो, मुद्दो है मिलियो कि बाड़मेर री कोई बीजेपी री कोई फैमिली, हाँ। उवे फैमिली रो कोई काम पड़ गयो, लोगों रो कहणो है, कुछ लोगों रो कहणो है कि उवे फैमिली रो कोई काम पड़ियो, उवे काम ना स्वरूप सिंह खारा होण नी दियो। अच्छा। ठीक है। हमें की कारण वेला, कितनी हाची, कितनी कूड़ी, एक अपी ये माथे घणी चर्चा नहीं करो। हाँ। तो स्वरूप सिंह खारा थोड़ी सी कहे कि भाई ये काम ने होण नी दियो, जदे उहाँ प्रयास करियो, कलेक्टर कोर्ट गया तो कलेक्टर थोड़ी सी भाई कारण कि स्वरूप सिंह खारा रो लारे से पावर होतो कि भाई काम नहीं होणो चाहिए उहाँ रो। तो काम होण दियो कोनी, जदे उहाँ प्रयास करे अपरा ओ जको फैमिली है, वो वसुंधरा लोबी री फैमिली है। हाँ। ठीक है? वो फोन करियो वसुंधरा राजे ने। वसुंधरा राजे कह्यो कि ठीक है, हूँ कलेक्टर हूँ बात करां। वसुंधरा राजे कलेक्टर हूँ बात करी। ठीक है, कलेक्टर हमें सीधी बात है, वसुंधरा राजे रे फोन आयो तो यस, यस करियो वेला, वास्तव में काम करियो कोनी। अच्छा। ठीक है, काम नहीं करियो। हूँ पाछो फोन करियो के वसुंधरा जी, काम तो मारो हुओ कोनी। के मैं कलेक्टर ने फोन करियो, बोले, थां कलेक्टर ने फोन करियो, मारो काम हुओ कोनी। बस वो कहे वेला कि मारो काम नहीं हो रियो, कारण स्वरूप जी है। उवे बजाय वसुंधरा कहे, बजाय वसुंधरा ने ओंजी लागी कि यार, मारो काम नहीं हुआ, तो एक मन में तो ईगो तो हेंगो री वही जाए। सबके होते हैं। तो वसुंधरा राजे फोन करियो सीएम नो, भजनलाल जी ने, के भाई एड़ो काम है कोई, और अपने बीजेपी रा बाकायदा कार्यकर्ता है, उनरो परिवार है, आप पता लगा दो उनका काम क्यों नहीं हो रहा है, काम सही है, काम होना चाहिए। जदे सीएम कलेक्टर ने फोन करियो, कलेक्टर कहे भाई की मामलो है? भाई सीएम नहीं करियो तो आपरे पीए ने कहियो वेला रो, भाई, सीधी बात है। वाया, वाया पतो चलो कि साहब रुकवा। हाँ, जदे ए बात थोड़ी सीएम ने अखरी। और बीजी चीज में आपां बात करी कि भाई बीजेपी रे कई धड़ो है जको चावे है कि भाई स्वरूप जी रे थोड़ो सो पावर थोड़ो कम हुए। तो और अभी होले होले कानां में मैसेज तो सीएम रे आता ही वेला, मायावती कह रहे भी। बिल्कुल। जदे सीएम रे मन में थोड़ो लागो, एक चीज हूँ आपने बता रह्यो हूँ, बिल्कुल सीएम रे मन में थोड़ो लागो कि भाई थोड़ा सा स्वरूप जी के पावर में क्या की जाए, कमी करो। अब कमी करोला तो आप भाई कमी कीकर करोला? कमी करोला तो आप वो शक्तियों रो प्रत्यायोजन करोला। हाँ। भाई वो शक्ति भले बीजे केने देणी पड़ेला। बिल्कुल, बिल्कुल। भाई प्रियंका जी ने तो थे दियो कोनी कि थारे वो टाइम, हाँ, खुन्नस पुराणी है, ठीक है, तो थानो कोई नयो आदमी लाणो पड़ेला। नयो आदमी बाहरलो तो थे ला नहीं सको। जदे हेणो मानवेंद्र जी, हम बात के तरीके था थे देखे हो, जी। हेणो मानवेंद्र जी रे सीएम साहब रे थोड़े से घनिष्ठता थम देवा नीचे। हाँ, ठीक है? बिल्कुल, बहुत हाँ, ठीक है। और कारण की कि मानवेंद्र जी ना थोड़ी सी अच्छो पद देणे रो है प्रयास चल रह्यो, तो मानवेंद्र जी भी ये प्रयास में था कि बढ़िया पद मिले। हाँ सर। ठीक है। जदी थां देखे वेला कि मानवेंद्र जी अपने ये क्षेत्र में यात्रा निकाली वगैरह करी, ठीक है। जदी सीएम साहब, और बिल्कुल है प्रमाणिक बात कह रह्यो हूँ, हाँ सर। अपनी बात कदे फजूल वाली करो ही कोनी। हाँ। जदी सीएम साहब मानवेंद्र जी ने संकेत दियो कि आप कर क्या रहे हो बाड़मेर में, थोड़ी सी भूमिका बढ़ाओ अपनी। बाड़मेर में लोगों से मिलो, प्रोग्राम में जाओ, ठीक है ना, अपनी भूमिका बढ़ाओ। सक्रियता दिखाओ। हाँ, ताकि बाड़मेर रो पावर सेंटर रो थोड़ो सो पावर आप ना, ताकि बाड़मेर में आपरी भूमिका बढ़िया बढ़ जावे। और तो मानवेंद्र जी पछे बाड़मेर आया। बाड़मेर में आप देख्या लोगों मिलना रे लेकर ने काफी, बिल्कुल हो, राजनीति में अग्रणी भूमिका निभाण ढूका। हाँ, किस्मत जिको लिखाई लावे, वो लिखाई लावे। ज्यों ही मानवेंद्र जी ये भूमिका निभाणे में अग्रणी आया, माथे मानवेंद्र जी आलो एनो जिको कांड जिके माथे आपां बात करी थी, हाँ। और वो उजागर। अन उजागर तो पहले तो राजनीतिक रूप में, मोटे रूप में उजागर हुओ। बहुत हैवी लेवल में। वो उजागर होणो हुओ, अब सीधी बात है, वो उजागर हुओ तो हमें सीएम री नजर में मानवेंद्र जी री थोड़ी सी डाउनफॉल आ गयो। हाँ, ठीक है। डाउनफॉल आयो, या स्वरूप जी ने भी ठा पड़ गयो कि म्हारे केते न केते पावर में कटौती हो सके। भाई मानवेंद्र नहीं तो सीएम किसी और को लेके आ जाएगा। हाँ। ठीक है ना? हमें हूँ पाछो काले री घटना माथे आऊं, बेसाला आली में, जिके में आप हेंगों पेलो आपरो क्वेश्चन हतो कि स्वरूप जी ये मामले में काफी अग्रणी भूमिका कांकर निभावे, इतना अग्रेसिव कीकर हो रहा है। तो स्वरूप जी ये में कोनी, बासनी पीर आलो मामलो हुओ, जेत भी एड़ो हिंदुत्व मुसलमान आलो मामलो है, स्वरूप जी वो अग्रणी भूमिका निभावे। जी। ठीक, स्वरूप जी रे दिमाग में एक चीज है कि एक एज मुद्दो है हिंदुत्व आलो जिके ने लेन हूँ बीजेपी हूँ या संघ हूँ या सीएम हूँ ढंग रो जुड़ाव राख सकां। बाकी देखो, कारण की पार्टी में है, पार्टी में आदमी स्वरूप जी काम कराता वेला लोगों रा, बिल्कुल। ठीक है, कितना काम करावला? पार्टी में रहे आदमी यूं तो कह नहीं सके सड़क टूटी हुई है, सड़क का मुद्दा उठाओ, ठीक है। पार्टी में हूँ तो बाड़मेर में सीटी स्कैन की मशीन नहीं है बाड़मेर हॉस्पिटल में, हाँ, ठीक है। कई बाड़मेर में हूँ तो दुर्गति भी हो रही है, तो पार्टी वालो आदमी वो बात उठा नहीं सके। नहीं उठा सके। जदे स्वरूप जी री मजबूरी है कि स्वरूप जी ना बाकी हिंदुत्व हमारी विचारधारा वेला, हाँ। अच्छी विचारधारा है, बीजी चीज संघ में जुड़्योड़ा है, वो भी बहुत बढ़िया बात है। लेकिन एड़ा मुद्दों ना अग्रेसिव उठाणो हमारी मजबूरी है, ताकि सीएम हमारा संबंध बेहतर रहे। बिल्कुल। वो संघ और इयों में हमारो जुड़ाव रहे। बिल्कुल। ठीक है ना, मेन कारण तो ए है। बाकी हूँ तो यही कहना चाहूँ कि भाई ऊपर तक थारी पकड़ है तो वो पकड़ ना बनाने का और भी कई तरीका है। खाली ये एक हिंदू मुस्लिम मुद्दे ना करे, अगर पकड़ बना रहा हो तो ये चीज बढ़िया है। ठीक है, ये मां भाई थे होचो कि ये मां लोगों रो जुड़ाव, तो कुछ लोगों रो जुड़ाव है, लेकिन वास्तविकता अगर हूँ तो कहूँ साहब, अगर मुसलमान गलत है तो मुसलमान ने सजा मिलनी चाहिए, हाँ। हिंदू गलत है तो हिंदू ने सजा मिलनी चाहिए। आप ये ज माहौल बनाए, अगर कोई मामलो खराब करा, भाई कालो को जो मामलो है, कालो के मामले में तो हूँ कहूँ स्वरूप जी री जो भूमिका थी वास्तव में गलत। गलत थी। बिल्कुल साहब, कि स्वरूप जी ने पूरे मामले उठा आते भाई बात तो था पूरी। तो वो अंदाजे पुलिस री गाड़ी रे माथे चढ़े उबे भाषण दिया। भाषण तो ए गलत है ना, आप वो माहौल खराब कर रहे हो आप लोगों। आप देखो म्हारी बात सुनो, स्प्रिंग वन साहब, स्प्रिंग। दिया वो देखा नहीं, पर बासन पीर में होया था। हाँ, बासन नहीं, नहीं, यहाँ एक भी हुणन में आयो ऐसा। स्प्रिंग ने आप जितनी दबाओला तो दबेला, एट लास्ट ऊपर चलेला। तो आप केना या शोषण करे, केना नहीं दबा सको। ठीक है, मुसलमान एतला उतना ही नागरिक है जितना हिंदू। खाली अपने एतला बेचारा मुसलमान यार, तो मन में एक पाप में कोनी, तो बेचारा, हूँ तो कहूँ अपने एतला मुसलमान आपां हिंदुओं बत्ते ढंग रे गायों ना राखे। ठीक है, मैं दीठे यार घरे गाय जाओ तो मां बत्ती गाय ना राखे। ठीक है, हम लाली बात आप ये करे न कोई है कोनी मुद्दो, लेकिन आप बात तो स्वरूप सिंह वाली न कालो के वाली बात थी, वो बात मैं आप आगे पूरी बताई, भले कोई आप जिहादी है मुसलमान तो, वो कोई बोल रहे हैं लोग, नेता भाजपा कैलाश चौधरी पोस्ट लिखी कि जिहादियों का एक एक खून का कतरा में इंकलाब, मतलब भारत आजादी रे कीकर गूंज उठे, यो गूंज उठी कि ये जिहादियों का खात्मा ही करना। हूँ आपने एक बात बताऊं, या के मुस्लिम स्वरूप सिंह जिहादी है। जिहादी? हाँ। ए मारो हूँ थानो स्पष्ट कह रियो हूँ, बिल्कुल ऑन कैमरा। कैमरा। स्वरूप सिंह खारा जिहादी है। कैसे जिहादी बने वो? कैलाश चौधरी जिहादी है। क्यों जिहादी है वो? वो कैसे जिहादी? हूँ भी जिहादी हूँ। कैसे, आप कैसे जिहादी भाई, कारण कि लोगों ने ए भी ठा कोनी कि जिहादी है की। जिहादी रो मतलब है धर्म योद्धा, जो अपने धर्म के लिए लड़ता हो। हाँ। वो ने कह्या करे जिहादी। स्वरूप जी हिंदू धर्म वास्ते नी दौड़ रिया है। कैलाश चौधरी काले भाषण दियो तो हिंदू धर्म वास्ते नी दियो है। हूँ ही हिंदू धर्म रो सम्मान करूँ, हूँ जित्तो हूँ तो कहूँ स्वरूप जी ने कैलाश चौधरी हिंदू धर्म ने माने, जित्तो स्वरूप जी ने कैलाश चौधरी हिंदू धर्म प्यार करे, हूँ ही म्हारे धर्म उत्तो रो उत्तो प्यार करूँ। मने गर्व है हूँ हिंदू हूँ, तो हूँ भी जिहादी हूँ। लोगों ने जिहादी रो मतलब ही ठा कोनी। मतलब ही ठा कोनी। तो हिंदू मुस्लिम, ईरान इराक के युद्ध में वो, ईरान इजराइल के युद्ध में वो ईरान रो सपोर्ट कर रिया है। एक मुस्लिम नेता इतरा री बात कोनी कर रियो, हालांकि बाहरले मुस्लिम नेता ये तो अपने आउट ऑफ राजस्थान ने कही, वो अगर ईरान का भारत का डायरेक्ट युद्ध होता, भारतीय मुस्लिम डायरेक्ट ईरान के साथ खड़े रहेंगे। भाई, एड़ो अगर कहे तो उधर टेकना चाहिए जूत। जूत। सीधी बात है। ठीक है, हमें ए तो खेमेनेई, खेमेनेई घणा, ए तो हर जगह डीपी लागोड़ी है। अरे तो हूँ, लो सा, हूँ करां, हूँ कहूँ खेमेनेई अच्छा आदमी था। तो होगा, भाई, ये किसी की एक व्यक्तिगत विचारधारा है। अच्छा, इसमें, अब म्हारी बात सुनो, इसमें ईरान और इजराइल वाला, अब आप यहाँ कौन मान लो कि इजराइल ही अच्छा है? नहीं, अपने को पता ही नहीं है। ठीक है कि भारत वैश्विक संबंध है, एवरेज नॉर्मल स्तर माथे जको होना चाहिए, वो है, वो ईरान में भी है। ईरान भी भाई, दिक्कत ऑयल एक्सपोर्ट करता। हुणो, हूँ थाने की कहूँ। दो जहाज ईरान रिलीज किया, ये युद्ध रे दौरान ये दो करया, दो काले करया, दो आज करया। हूँ दो समाचार वाणी डेली हुणाया करूँ। तो काले करया उणरो नाम है पुष्पक और परिमल, आज करया उणरो नाम है शिवालिक और नंदा देवी। ए जहाज रा नाम है। ईरान ने चार जहाज रिलीज कर दिए, कर दिए युद्ध के दौरान भारत को। तो मतलब ईरान और भारत संबंध केड़ा है? अच्छे ही। तो अपन ईरान रा गुणगान करना चाहिए कि हमारी कम से कम म्हारे गैस री कम भी पड़ री थी, तो हमारे करया तो सही। बात सही है। देखो की है हमारी बात सुनो, बे लोग बाहर लड़ रिया है, ठीक है, बे लोग बाहर लड़ रिया है, ए और बी। थे ए रे प्रति सहानुभूति राख रिया, हूँ बी रे प्रति सहानुभूति राख रिया हूँ, तो ये ना थे गलत हो ना हूँ गलत हूँ, थारी इच्छा है, थे ए रे प्रति राखो, म्हारी इच्छा है, बी रे प्रति राखो। हमें लोगों में समस्या की हो री है कि भाई कोई बेचारो ईरान रे प्रति सहानुभूति राख रियो है, तू तो गद्दार है। कोई इजराइल रे प्रति सहानुभूति राख रियो है, तू सही है। तो इजराइल कई हिंदुओं रो देश है? बात तो सही है। भाई, इजराइल यहूदियों रो देश है, ईरान मुसलमानों रो देश है। और आपी कदी ये माथे चर्चा करां, ईसाई, यहूदी और मुसलमान तीनों एक ही बाप री औलाद है। तीनों ने इब्राहिमी धर्म के, तीनों एक ही बाप री औलाद है, तीनों ही मूर्ति पूजक है कोनी। आप ही मूर्ति पूजक हो। हाँ। ठीक है, एक शब्द आया करे काफिर, कई बार कहा करे काफिर, काफिर। काफिर, ये मुस्लिम काफिर बोलते हैं, वो काफिर। शब्द है काफिर, हमें काफिर रो अपभ्रंश होय, काफर, काफर आप कह हाँ, धाटी। काफिर रो मतलब है जो मूर्ति पूजक है, जको मुसलमान है, आपी की एक टारगेट मुसलमान करा, मुसलमान आपा काफिर के। अपने को मुसलमान भी काफिर कहते हैं, अपने को ईसाई भी काफिर कहते हैं और अपने को यहूदी भी काफिर कहते हैं। कारण कि ये तीनों धर्म मूर्ति ने पूजे कोनी, आप ही मूर्ति ने पूजा, जो मूर्ति पूजक है वो काफिर है। काफिर का मतलब डरपोक कह सकते हो आप? नहीं, बिल्कुल मैं आपको कह रहा हूं, हूँ कौन बिल्कुल प्रमाणिक है, जो मूर्ति की पूजा करता है वो काफिर है। काफिर का मतलब युद्ध में अपनी पीठ दिखाकर भाग के आने वाला काफिर नहीं है सर। जो मूर्ति पूजा करता है उसको काफिर कहा जाता है। कायर का पर्यायवाची लोग बोलते हैं, जैसे आप कह रहे हो, आपको नॉलेज हो। बिल्कुल प्रमाणिक बात कह रहे हो। तो और जी मुस्लिम और इतरा हिंदू और ये टकराव जो है पहला कोन है, तो हमें अति ज्यादा हो रही हो। अगर एड़ी स्थिति रही, ये तरीके रा स्टंट और हो गया, तो आने वालो टाइम यूपी, गाजियाबाद या अलीगढ़, हाँ, केरल न पश्चिम बंगाल का हाल वेला, सही बात। एड़ा हाल हो जाएगा। देखो, वो तो वो ना कीकर रोकी सको, कीकर कही सको, नेता है आग घी डाले। रवसा जो शिव के विधायक भाटी है, उन्होंने अभी बयान दिया कि मेरे को मुस्लिमों ने चाहे वोट नहीं दिया, पर ये मैं कभी नहीं चाहूंगा, इनकी जो चाल है, मंसूबा है कि ये जो चाह रहे हैं कि मुसलमान को कभी पढ़ने मत दो, ताकि वो आगे आकर वोट करना न सीख जाए, वो जागरूक ना हो जाए। रविंद्र सिंह भाटी ने ये बहुत ही अच्छा, मतलब बहुत बढ़िया बात की थी है मुस्लिमों के बारे में। पहले कोई नेता एड़ी खुली बात की, भारत देश के पहले नेता ने ऐसी बात। देखो, हूँ, हम जैसे रविंद्र सिंह भाटी माथे आप बात करो, तो रविंद्र सिंह भाटी रो जो बोलण री शैली है, बात करण रो जो तरीको है, जो व्यक्तित्व है, वो नो डाउट अच्छा है। और दूसरा, रविंद्र सिंह भाटी बात करे, पढ़ियो लिखो आदमी बात करे, ओड़ी। हाँ, बिल्कुल। ठीक है। तो हमें थों कह्यो ना कि भाई ये क्षेत्र में जो आपस में टकराव बढ़ रह्यो है हाल फिलहाल, पहले कोनी है तो हाल फिलहाल बढ़ रह्यो है। ये तो मतलब आप ये मानो कि भाई पहले सोशल मीडिया नी हतो तो आपसी प्रेम हतो। हाँ। कहीं तो ये सोशल मीडिया ये प्रेम ने खत्म करियो। बिल्कुल, बिल्कुल। कोई एक जणो कहीं गाते पी बात जको पछे आधा उए तरफा, आधा उए रे विपक्ष में। तो ये रो निस्तारण है कीजे। एक जिको एड़ी भावना फैलावे, उन लोगों दूरी राखो, पहली बात। बीजी चीज, जिको युवा, बीजा युवा डोकरा है, जिको सोशल मीडिया हूँ जुड़्योड़ा है, उन्होंने सोचनो चाहिए, अपन सही किए, गलत किए, ये फैसलो लेणो अपनो फर्ज है। हाँ। ठीक है। तीजी चीज ये है कि अधिकतर शिक्षा दो। आदमी शिक्षित वेला तो वो दिमाग विकसित वेला, दिमाग विकसित वेला तो वो सोचण री क्षमता बणेला कि हूँ सही किया है, गलत किया है। बिल्कुल। फैसलो करणो वो में रहेला। पढ़े लिखे रे चार। बस सीधी बात है साहब। ठीक है। और बीजो अपन ने भी सोचनो चाहिए, आपणी कई संस्कृति हो। हाँ। आज थोरे बाप दादा, म्हारे बाप दादा, अपने अड़ोस पड़ोस में रहने वाला मुसलमानों भेळी उम्र काढ़ी है साहब। काढ़ी, बिल्कुल। ठीक है, वो ही प्रेम में रहा, भाइयां ज्यां रहा, तो अपन भाइयां ज्यां रहते में की जोर पड़े, ठीक है। तो मुसलमानों ने भी सोचनो है कि ज्यों पेल भाइयां ज्यां रहा, या भाइयां ज्यां रहो, ठीक है, थे थोरे धर्म रो भला ही पालन करो, लेकिन थे थोरे कारण बीजे रे धर्म ने हानि मत पहुंचाओ। हाँ, ठीक है। सही बात है। ए रो हिंदुओं रो भी कर्तव्य है कि भाई थे थोरे धर्म रो पालन करो, लेकिन थोरे कारण के बीजे नो भी कोई अहित नहीं होनो चाहिए। ए ही चीज है। और बाकी जो राजनीति माथे बातां करनी, चर्चा करनी तो आपां कर ली। बिल्कुल। ए चीज है, आपी चाहवां कि बिनी प्रेम और रे, आपस में भाई वे ज्यां रे, और भाई वे ज्यां रे हो तो अपने पश्चिमी राजस्थान री संस्कृति री वाह वाह वेला, नहीं तो धूड़ बीजी जगह उड़े पड़ी, अपने एथी उड़ेला। बिल्कुल। आप कीकर कह रहे हैं, ठीक लाग रह्यो है ना? जरूर बतायां। म्हारो नाम उम्मेद चारण है और आप आवड़दान जी है गढ़ रा। थार तक न्यूज रो है पॉडकास्ट, इंटरव्यू, गप, कोतक या जो भी समझो, चर्चा, काफी इरा नाम है। नेक्स्ट की चीज रे माथे म्हाने, की मामले रे माथे म्हाने ये सेम पैटर्न में डिस्कस करनो चाहिए। आपरे कमेंट रो रिप्लाई रहेला और कमेंट रो जो है वो बहुत ही ज्यादा वेट रहेला। आप जल्दी में जल्दी कमेंट करन बताओ, ई मामले ना, ई पूरे पॉडकास्ट नो ले, ई पूरी चर्चा ने ले आपने की लाग रह्यो है और अगलो म्हारो जो है वो सेशन या फिर कोई भी चर्चा के माथे होनी चाहिए। धन्यवाद। तो सबने राम राम, सबने जय माता जी री। और बाकी एक चीज काले वाले मामले ना थोड़ो सो आप कहो ना कि एक चीज हूँ, पेल बात आई थी हम दिमाग में, हमें आई है पेल, मतलब भूल गयो। आप कहो ना कि भाई जिको अग्रणी भूमिका में था बीजेपी वाला कई नेता। हाँ। तो काले वाले मामले में एक थोड़ो सो आप ये ना राजनीतिक रूप में जोड़ सको, जिको आप इज पेल कहो कि जिको मुसलमानों रो जाटों रो जिको एक गठबंधन होतो, केत न केत ये ना भी कमजोर करनो प्रयास होतो। कारण कि ए जिको धड़ो है, ए हमेशा थोड़ो कांग्रेस की तरफ ये झुकाव रहा करे, ठीक है, बॉन्डिंग करे। लारली बार भाई उम्मेदाराम जी री जीत रो कारण की है? कियो के, कियो के ही कोनी, ठीक है? खुद ज कियो नी। भाई, नहीं, खुद तो हो गयो। हाँ। फिर भाई, वो तो एक हो गई बात, हाँ। लेकिन वो बात ना ढाकी भी जा सकती थी, लेकिन वो बात ना थोड़ी उग्र रूप देनी, ताकि ये राजनीति फायदो भी उठा सको। बिल्कुल, बिल्कुल, प्रत्येक रा राजनीतिक स्वार्थ है। तो सबने राम राम, सबने जय माता जी री। बढ़िया लागे तो वीडियो ना शेयर वेयर करता रहा।